गोरमाई काई केस बातो, ई कुटुंब केस होतो का मारे, जो लक्ष्मण नायक येतो, ओर सारी कुटुंब दकारोच लक्ष्मण नायक, ऊ याडी प्रेझेंट नामा सेंटर बेटीच सीता याडी, वो जीवन सब सारी कुटुंब से वो याडीरो छ, सात बेटा, बोडी, पोत, नात, से घणे मोटो कुटुंब एवढो छ। एक मिनिमम एक 200 मनक्या कुटुंब एवढो खुशी छ मना। ई खाली काल बगा दकारोच आजी, और बेटा, बेटा, बेटी घणे लोक छ। से जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। Thank you भैया। हाँ? हाँ, काई भाई? पांडुरंगे दिंडी। पांडुरंगे दिंडी। शेरू करो, हलू करो, हलू करो। शेरू करो। हाँ। हलू करो से। Right. Done, done, भारी सुपर। राईट। आज को आपणो भाई काय मार, भियारो काय मार, भाई छ, तमार नाम काई? प्रेम सिंह म्हणे काय? वाह। इने केसे काय मार, जो आपण घणे रक्त संबंध से, ये जय सेवालाल, जय सेवालाल। Thank you भैया। छ, तमार भियार नाम काई के? संतोष। अनु ओर मोट बेटी आई छ, आपण भाई, जो गणपती भियान का मार फुले हार घालरो जमाई, बेटी का मार याडी फुले हार घालरी छ, अनु का मार, एक मिनिट। हाँ। वाह, हाँ। अब बाई, तू हेट बेस तो बाई। भिया, तू हार घाल हेट बेस तू। दोई आशीर्वाद दो याडी। जमाईन, बेटीन। हाँ, हेट बेस तू भिया, हेट बेस। हाँ, मुंडो रेडी करो। हाँ, वाह, हाँ, हाँ, very good, super. एक नंबर, फोटो मार बेटा। एक मिनिट, घणो। हार्दिक भाई स्वागत करू छु। राज्योत्सव प्रशस्ती पुरस्कृत कोणा आपण आरबी नायक मामा बिंबा समस्त तांडे परवागी हार्दिक वागी स्वागत करू छु। मारो ताळ्या जोर से, ताळ्या मारो तमार। बीजापुर कीर्तिलास, बीजापुर कीर्तिलास एकैक व्यक्ती आरबी नायक। तांडरे कारभारी, गेमू कारभारी हार्दिक वागी स्वागत करू छु। हाँ। करू छु। गोविंद शिंदे, ओन बी म हार्दिक वागी स्वागत करू छु। मोतीलाल नाईक, ग्रामपंचायत सदस्य का? ग्रामपंचायत सदस्य, ओन बी म हार्दिक वागी स्वागत करू छु। ग्रामपंचायत सदस्य, ओन बी म हार्दिक वागी स्वागत करू छु। ग्रामपंचायत PDO छ कोणा, ओन बी म हार्दिक वागी स्वागत करू छु। म सानक पकड बोलो। Right, right, right. मला पडेल। हाँ। अभिमानी ओन बंधु ಬಳಗ ओन से भळताणी ना ये घणो बृहत प्रमाणेर कार्यक्रम करले तो आज ओर कार्यक्रमेन बलामले जे से अतिथि बने ना आज गणपती लक्ष्मण राठोड सर, तमेन से हमें सेना माल्यार्पण करत। वेदिकेर ऊपर सजे अतिथि महोदय ना, अतिथि गण्य ना माल्यार्पण करत। ग्रामपंचायत अध्यक्ष पद्दू चव्हाण ना अभी माल्यार्पण करत। पटपट दो। नेक्स्ट, TKPS अध्यक्षರು गुरुदास सरेन बी माल्यार्पण करत। माल्यार्पण करत। से वंदू काढत मत काढू। CL Rathod उपन्यासक ओन बी माल्यार्पण करत। सतीश अण्णा ग्रामपंचायत सदस्य ओन बी माल्यार्पण करत। काय केलं ना? वेट नाम बोला बोला दे। गोविंद शिंदे ओन बी माल्यार्पण करत। सोमू चव्हाण ओन बी माल्यार्पण करत।